आय करचा धर्म धरती में आइज सुंदर धुमकुड़िया कर उद्घाटन में चारों कोना से आवल हमर छोटे बड़े आयो बाबा, भाई बहिन और हमरे मनकर दूर दूर से आवल लातेहार, गुमला, लोहरदगा से हमर आवल सामाजिक अगुवा भाई बहिन मन के जय जोहार, जय झारखंड। तो आज बहुत ही हमरे मन ले शुभ अवसर और शुभ दिवस कहे चाहिए। हमरे मन के बीच में अभी अनुभव करे कर समय है। आज बहुत खुशी कर दिन है कि हमरे मन कर आज पारंपरिक व्यवस्था के हमरे मने सजाए ले, आज संवराए ले, आज हमरे मने चारों कोना से भाई बहिन, आयो बाबा, माय बाप, छुआ पुता सब गोटे जुट के आज हमरे मने आपन जे व्यवस्था है, हमरे मन का जे पारंपरिक व्यवस्था है, आज उस व्यवस्था की ओर हमरे मने एक कदम हमरे मने आगे बढ़े कर आज काम करे लायक है। तो आज मैं कहे को ना हार्दिक दिल से कि आज जो भी आयो बाबा भाई बहिन मने आज इस धुमकुड़िया कर स्थापना करे का सोच रखला, आज उ भाई दादा आयो बाबा मन ले मैं तहे दिल से हार्दिक धन्यवाद देवे चाहोना, ताकि आज बहुत ही हमरे मन कर समाज दुर्भाग्य दुर्दशा कहे चाहे, हमरे मन कर आज बहुत दुर्दशा, आज आवे वाला संकट में हमरे मने फंसल ही। आज उस संकट से हमरे मन के निकले ले आज भाई दादा मने एक डहर खोज है। आज हमरे मन कर सबसे समाज कर, आज हमरे मन कर आदिवासी समाज कर सबसे पहला हमरे मन कर मुख्य बिंदु हमरे मन कर धुमकुड़िया है। धुमकुड़िया से ही हमरे मन कर सारा चीज सृजन होवेला। हमरे मन कर धुमकुड़िया से ही सारा चीज, शिक्षा से लेके हमरे मन कर सामाजिक स्तर, पारंपरिक व्यवस्था, हमरे मन कर रीति रिवाज, भाषा, संस्कृति, रहन सहन, खान पान, वेशभूषा इत्यादि सारा चीज के हमरे मन के धुमकुड़िया से ही हमरे मन के आज शुरुआत पहले से ही हो गया है। और हमरे मन कर ये धुमकुड़िया तहस नहस या डूबल धसल के कारण से हमरे मन कर आज ये व्यवस्था चरमराल के कारण आज हमरे मन कर समाज ही चरमराए गलक, समाज ही हमरे मन कर डूब धस जाए। तो आयो बाबा भाई बहिन मने हमरे मन कर ये समाज कर उत्थान करे ले, सजाए ले, संवराए ले, सबसे पहला चीज हमरे मन कर धुमकुड़िया है। आज धुमकुड़िया नहीं के कारण आज हमरे मन कर सारा चीज डूब धस गेलक। बहुत बहुत ही दुख कर बात है कि आज पुरखा मन कर जे नीति नियम, धर्म, नेग दस्तूर, जे भी हमरे मन का सिस्टम कस्टम है, सारा चीज आज हमरे मन के सामने हेराय का काम हो जाए, सिराय का काम हो जाए। देखे नहीं मिलत है, हमरे मने दूसर कर पीछे पीछे जाए लागी और आपन जे असलियत चीज है, सेके छोड़ के हमरे मने लालच में कूदे लागी। तो सब आयो बाबा भाई बहिन मन से मैं निवेदन विनती करे खोजोना कि हमरे मन के आपन चीज के जाने के जरूरत है, पहचाने के जरूरत है और कदम से कदम मिलाए के हमरे मन के हाथ बटाए के हमरे मन के समाज के आज आगे बढ़ाए कर काम करे के है। आयो बाबा भाई बहिन मने दुख कर बात है, आज देखे ले हमरे मन के समाज इतना डूब जाए कि हमरे मन के कोई सिस्टम कस्टम, कोई नीति धर्म, कोई कुछ नहीं है। देखे ले मिलेला हमरे मने एक कहल जाए देहाती भाषा में खेदा बैल भैंस तड़ा छेगरी, जे भी खेदा होवेला, वो मनमानी होवेला, वो लगे आज हमरे मन के समाज मनमानी। आज हमरे मन के समाज में कोई ऐसा सामाजिक अगुआ नखय, कोई हमरे मन कर नेता मंत्री नखय, हमरे मन कर कोई साथ देवे वाला नखय, हमरे मन कर सब आयो बाबा भाई बहिन के ही मिल के हमरे मन कर समाज के बचाए के जरूरत है। तो ज्यादा समय नहीं लेते हुए मैं थोड़ा शब्द में ही अपन वाणी के अंत करोन, काहे कि बहुत वक्तागण हैं, सबके मौका मिले चाही, लेकिन ये जो थोड़ा सा छोटा सा क्रांतिकारी गीत के रूप में आइबो हमके सुनाना चाहो तो। जय धर्मेस। जोरदार ताली से बाबा तेतरू उराँव को जाहू कोकोटोली के लिए। बहुत सुंदर सुंदर बातों से हमें बताने के प्रयास किए। हमारे समाज की गरिमा और समाज के महत्व और समाज के बीच में रहने के लिए समाज के गुण, ज्ञान, सभी चीज हम लोगों को। तो छोटा सा गीत के रूप में सुनाए को देखो, थोड़ा सा आयो बाबा मने ताली में साथ लगाओ। जय धर्मेस। जागी उठा रे आदिवासी आयो बाबा भाई बहिनी मन। जागी उठा रे आदिवासी आयो बाबा भाई बहिनी मन। धर्मेस आयो हमरे के जगाथे बाला, धर्मेस बाबा हमरे के हकाथे। जागी उठा रे आदिवासी आयो बाबा भाई बहिनी मन। धर्मेस आयो हमरे के जगाथे बाला, धर्मेस बाबा हमरे के हकाथे। ए सुहनी नेवारे आदिवासी आयो बाबा भाई बहिनी मन। ए सुहनी नेवारे आदिवासी आयो बाबा भाई बहिनी मन। धर्मेस आयो हमरे के हकाथे बाला, धर्मेस बाबा हमरे के जगाथे। सुहनी नेवारे आदिवासी आयो बाबा भाई बहिनी मन। जाहन नेवारे आदिवासी आयो बाबा भाई बहिनी मन। महन नेवारे आदिवासी आयो बाबा भाई बहिनी मन। धर्मेस आयो हमरे के जगाथे बाला, धर्मेस बाबा हमरे के हकाथे। रीति रिवाज जाने ले, भाषा संस्कृति जाने ले, पड़हा व्यवस्था हमरे के जगाथे बाला, पड़हा व्यवस्था हमरे के हकाथे। रीति रिवाज जाने ले, भाषा संस्कृति जाने ले, पड़हा व्यवस्था हमरे के जगाथे बाला, पड़हा व्यवस्था हमरे के हकाथे। आयो बाबा मिली जुली के आयो बाबा मिली जुली के, भैया बहिन संगे मिल के, धर्मेस आयो हमरे के बोलाथे बाला, पड़हा व्यवस्था हमरे के जगाथे। पड़हा व्यवस्था हमरे के हकाथे बाला, धर्म आयो हमरे के जगाथे। आयो बाबा मिली जुली के, भैया बहिन संगे मिल के, धर्मेस आयो हमरे के बोलाथे बाबा, धर्मेस बाबा हमरे के जगाथे। हक अधिकार लेवे ले, हक हकियत पावे ले, पड़हा व्यवस्था हम आयो बाबा भाई बहिन मन। जहरी उठा रे आदिवासी आयो बाबा भाई बहिन मन। धरम आयो हमरे के जगाथे बाबा, धरम बाबा हमरे के हकाथे, पड़हा दुस्था हमरे के हकाथे बाबा, नहर को हमरे के जगाथे। जय धर्मेस, जय चाला, जय आदिशक्ति, जय सिंह बोंगा, जय मरा मुरु, जय धर्मेस। जोरदार ताली से स्वागत करेंगे केतरू उराँव के लिए। इतना सुंदर सुंदर बातों से हम सबों को बताने के प्रयास किया और जगाने के प्रयास किया। हम सब अभी तक अधिकतर सो रहे हैं। सोने वाला को शायद जो सोएगा वो खोएगा, जो सोएगा वो खोएगा, शायद वो बात उनको पता नहीं है। जो सोएगा वो खोएगा, शायद वो बात उनको पता नहीं है। इस तरह बताने के बेहतरीन सुंदर तरीके से गीत के माध्यम से, लय के माध्यम से और हमारी समाज की दिशा और हमारी पड़हा व्यवस्था के बारे में बेहतरीन तरीके से बताने के प्रयास किया। सचमुच में हमारी पड़हा को हम लोग जीते हैं, पड़हा हमारे नस नस में बसा हुआ है। शायद ही जितने भी जंगल में पेड़ पौधे हैं, ये धरती में जितने भी जीव जंतु हैं, उसका नाम कौन रखा है? हमारे पूर्वजों के पास बेहतरीन तरीका से पड़हा व्यवस्था था, कबीला व्यवस्था था। एक जगह में इस तरह का झुंड बन होकर रहा करते थे हमारे पूर्वजों ने। इतनी सोच विचार मंथन करने के बाद सभी पेड़ पौधे का अपना अपना नाम दिया है और धरती में जितने भी जीव जंतु हैं सभी का नाम दिया गया है। ये पड़हा व्यवस्था का ही देन है। और हम लोग जितने भी जड़ी बूटी, आज हम लोग आज अंग्रेजी दवा की ओर जा रहे हैं, लेकिन हमारे पूर्वज अभी से 20 साल, 50 साल पहले अधिकतर जड़ी बूटी का सेवन करते थे। उस सभी जड़ी बूटी का निर्माण करने वाला जो है, उसको जानने पहचानने वाला काम कौन किया, कौन नाम दिया? ये पड़हा व्यवस्था की ही देन है। वो जड़ी बूटी को जानने के लिए, समझने कौन जड़ी कौन सा बीमारी में काम आएगा, कौन सिर दर्द, कौन पेट दर्द की, ये सब दवा जड़ी बूटी का नाम पकड़ने लगे। इतने लोगों को जान गई होगी उसको प्रशिक्षण करते करते। इस तरह पड़हा व्यवस्था हमारे लिए बहुत, इस तरह बताने के प्रयास के मैं तहे दिल से गांगेसर उराँव धुमकुड़िया परिवार को इसे देना चाहूंगा। और आगे कार्यक्रम को बढ़ाते हुए मैं छोटे छोटे बच्चों को आमंत्रित करना चाहूंगा। आज अभी शादी का सीजन है, बेंजा डंडी। मैं छोटे छोटे बच्चों को जल्दी से जल्दी मंच पर आमंत्रित करना चाहूंगा। अभी बेंजा डंडी के आप लोगों के बीच में छोटा सा एक बच्चों का कार्यक्रम हम लोग देखते आगे बढ़ेंगे। धन्यवाद। चलिए, बच्चे लोग जल्दी जल्दी लाइन में आ जाएंगे। अच्छा, गार्जियन से मैं पूछना चाहता हूँ, बाबा का गाना कैसा लगा, सब बताइए एक बार। बढ़िया लगा? एक बार जोरदार ताली मेरे तरफ से मान लें, है कि नहीं? इतना सुंदर तरीके से, मैं देख पा रहा हूँ, हमारे बीच में कई संगठन काम करता है, सभी संगठन में जो भी सामाजिक अगुवागण हैं, अपना घर का निजी कार्य को त्याग करते हुए समाज में दौड़ पड़ते हैं। सब कोई का जीवन में अपना घर है, अपना द्वार है, अपना काम है, सबका है। इसके बावजूद समाज का चिंतन करने के लिए लोग जो है अपना घर का सारा कार्य को एक किनार रख करके दौड़ पड़ते हैं समाज के लिए। इसलिए किसी भी संगठन का जो भी है सामाजिक अगुवागण है, सबको मैं नमन करता हूँ। भले उनकी अपनी विचार हो सकती है, अपनी सोच हो सकती है। तो ये अभी मैं देख पाता हूँ यहाँ पर सक्रिय रूप में ये प्रार्थना सभा भी अपने स्तर से काम कर रही है, केंद्रीय सरना समिति भी काम कर रही है, आदिवासी छात्र संघ भी काम कर रही है, पड़हा व्यवस्था भी काम कर रही है। सभी कोई, यानी मेरा कहना है कि काम सब करे, अपने अपने लेवल से करे, लेकिन मंजिल सबका एक होना चाहिए। आदिवासी समाज का विकास होना चाहिए और समय पड़ने पर सबको समय समय पर बैठ करके चिंतन मंथन करना चाहिए। हो सकता है कहीं पर पड़हा से गलती हो रही है तो सारे संगठन बोल के बताए, प्रार्थना सभा से गलती हो रही है, सारे संगठन मिल करके बताए, केंद्रीय सरना समिति से गलती हो रही है, सभी संगठन मिल करके उसको बताए, बैठ के बताए और सभी संगठन मिल करके अपने अपने काम करें, लेकिन लक्ष्य सबका एक हो। मेरा ऐसा सोच है और ऐसे ही मैं चाहता हूँ आप लोग भी इस क्षेत्र में रहते हुए ऐसा सामंजस्य बनाएंगे, ऐसा मुझे एहसास है। चलिए, मैं बाबा को एक बार पुनः धन्यवाद दूंगा, इतना दिल को छू लेने वाला गाना जो यहाँ पर गाए। बाबा राम कुजूर बाबा को मैं सुनता था पहले, बाबा बिखराम बाबा को मैं सुनता था, उन लोगों का गाना ही ऐसा होता था कि उसके पीछे चलने का मन करता था। तो यही है समाज का एक दर्द, समाज का एक जन्मजात जोश, उन सारे चीजों को निकाल देने का क्षमता होता है गाना में। और हमारा आदिवासी समाज गाना को ही एक नंबर में लेके चला है। अभी बच्चों का हम लोग यहाँ पर जो भी गाना प्रस्तुत कर रहे हैं, इसको भी तहे मन से सुनिए, देख लीजिएगा, जरूर दिल में वो, अंतरात्मा में वो स्थान बनाता है। तो बहुत बहुत धन्यवाद। आगे बच्चों को।